नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वक़ुल्ना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत व कुला मिन्हा रगदन हैसु शिअ्तुमा वला तक़रबा हाज़िहि शजरत फ़तकूना मिनज़्ज़ालिमीन। फ़अज़ल्लहुमा अश्शैतानु अन्हा फ़अख़रजहुमा मिम्मा काना फ़ीहि वक़ुल्ना ihbiतू बअज़ुकुम लिबअज़िन अदुव्वुन वलकुम फ़िल अर्ज़ि मुस्तक़र्रुन व मताउन इला हीन। सदक़ल्लाहुल अज़ीम। मुआज़िज़ दोस्तों, मुसलमान भाइयों, गुज़िरियल दर्स में तमाम ॿुधो त अल्लाह ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं फ़रिश्तनि खां इम्तिहान वरितो। उन इल्मी इम्तिहान जे अंदरि हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम कामयाब थियो। जिन शयुनि जे बारे में अल्लाह तबारक व ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां पुछियो, उन्हनि शयुनि जा नाला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ॿुधाया। उन खां पहिरीं अल्लाह तबारक व ताला फ़रिश्तनि खां उन्हनि शयुनि जा नाला पुछा कया। अल्लाह तबारक व ताला जे साम्हूं फ़रिश्ता को जवाब न ॾेई सघिया। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम इन इम्तिहान में कामयाब थियो। पोइ अल्लाह तबारक व ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे इज़्ज़त बख़्शण जे लाइ फ़रिश्तनि खे हुकुम फ़रमायो हो, उसजुदू लि आदम। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे सजदो कयो। फ़रिश्तनि बग़ैर कंहिं क़ील ऐं क़ाल जे, बग़ैर कंहिं चूं चरा जे हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे सजदो कयो। इब्लीस लईन सजदे खां इनकार कयो ऐं उज़ुर पेश कई त मां पाण खां घटि जिन्स खे सजदो न कंदुसि। मुंहिंजी पैदाइश बाह मां आहे, इंसान जी आदम जी पैदावाश मिटीअ मां आहे, इन जे करे मां इन खे सजदो न कंदुसि। मौलाना रूमी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ी हिकायत बयान कंदे फ़रमायो, सुल्तान महमूद गज़नवी ॾाढो सालेह बादशाह थी गुज़रियो। उनजो हिकिड़ो वज़ीर जंहिंजो नालो अयाज़, अयाज़ ते ॾाढो बादशाह सलामत महिरबान हो। महमूद ऐं अयाज़ जो हिकिड़ो वाक़ियो मौलाना रूमीअ बयान फ़रमायो। फ़रमाए त अयाज़ ते ॿिया वज़ीर सड़ंदा हुआ, हसद कंदा हुआ त बादशाह सलामत जे शफ़क़त वारो हथु हिन जे मथां तमामु घणो आहे। असां पुराणा आहियूं, असांजे मथां उहो शफ़क़त वारो हथु ऐं महिरबानी कान्हे। हसद ऐं साड़ जे इंसान में थींदो आहे। समूरनि बादशाह सलामत खे चयो, साईं तव्हांजी शफ़क़त जो हथु जेको आहे सो अयाज़ ते तमामु घणो पियो ॾिसूं, वजह छा आहे? सुल्तान महमूद गज़नवी उन वक़्तु हिननि खे जवाबु न ॾिनो। पोइ कंहिं मौक़े ते फुतूहात थियूं। हिंदुस्तान ते जॾहिं हिननि हमलो कयो, वॾो जेको तव्हांजो सोमनाथ जो मंदरु हो उनखे किरायो। क़ीमती हीरा ऐं जवाहिर आया। हिकिड़े दफ़े सुल्तान महमूद गज़नवी क़ीमती हीरो हिकिड़ो पाण वटि रखे छॾियो। ग़ुलाम खे चयईं त हथोड़ो खणी अच। ग़ुलाम हथोड़ो खणी आयो।
सुल्तान महमूद ग़ज़नवी उहो क़ीमती हीरो कढी करे मौजूद वज़ीरनि मां हिकिड़े वज़ीर खे ॾिनो त हीउ हथोड़ो आहे, ही क़ीमती हीरो आहे, हिन खे भञी भोरा भोरा कर। उन वज़ीर माज़रत कई, साईं ही क़ीमती हीरो आहे, हिन खे सजाइणु घुरिजे, कंहिं जॻह ते हिन खे लॻाए छॾिजे, नुमाव कजे, निमाइश कजे, हिन खे भञिजे न, हीउ टोड़ण जहिड़ो न आहे। हिकिड़े वज़ीर ॿिए वज़ीर टे चौथे समूरनि वज़ीरनि खां फिरंदे अयाज़ वटि अची पहुतो। सुल्तान महमूद ग़ज़नवीअ अयाज़ खे चयो, अयाज़ हीउ हथोड़ो अथई, हीउ हीरो अथई, हिन खे भञी भोरा त कर। अयाज़ उन हीरे खे पथर ते रखे मथां जो हथोड़ो वहाई, उहो क़ीमती हीरो ज़रा ज़रा थी वियो। वज़ीर मुशीर सभु परेशान, हेॾे सारे क़ीमती हीरे खे हिन बेवकूफ़ टोड़े छॾियो, टुकड़ा टुकड़ा करे छॾियईं। सुल्तान महमूद ग़ज़नवीअ पुछियुसि, पुट अयाज़, हीउ हेॾो सारो हीरो क़ीमती हो, हिन खे कंहिं बि वज़ीर कोन टोड़ियो, तो जेको आहे सो यकदम हथोड़ो वठी करे हिन खे टोड़े छॾियो। अयाज़ जो जवाबु ॿुधिजां। अयाज़ वाह जो जवाबु ॾिनो। अयाज़ चयो, बादशाह सलामत, बिल्कुलु ही हीरो क़ीमती आहे, पर मूं अयाज़ वटि इन हीरे खां वधीक क़ीमत तव्हांजी हुक्म जी आहे। तव्हांजे हुक्म जी तामील कंदे इन क़ीमती हीरे खे टोड़े छॾियो, छो त तव्हांजो हुक्म हिन हीरे जी क़ीमत खां वधीक क़ीमत थो रखे। त मौलाना रूम फरमायो, शैतान इब्लीस खे एतिरो अयाज़ जेतिरो अकुल कोन हो। हुकुम करण वारो हिन खे केरु हो? उस्जुदू ले आदम चवण वारो केरु हो? रब्बे ज़ुल जलाल जी ज़ात ही बग़ैर चूं चराजे जेकॾहिं आदम खे सजदो करे विझे हां त अल्लाह तबारक व तआला हिन जे मथां जेके नेमतूं करे हां दुनिया ॾिसे हां। बहरहाल हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जे कंहिं सजदो न कयो। ऐं रब तो फरमाए, वक़ुलना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम पैदा थियो। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी खॿी पासेरी मां हज़रत बीबी हवा पैदा थी। अल्लाह तबारक व तआला ॿिन्हिनि खे फरमायो, क़ुलना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत। ऐं जॾहिं चयोसीं असां, ए आदम रह तूं ऐं तुंहिंजी घरवारी यानी बीबी हवा अलैहिस्सलाम जन्नत में। आया इन जन्नत मां कहिड़ी जन्नत मुराद आहे? मुअतज़िलनि क़दरियनि ऐं बस मुल्हिदनि चयो, इन जन्नत मां मुराद आहे हिकिड़ो बाग़ जेको उर्दन में मौजूदु आहे। अल्लाह तबारक व तआला इन्हनि ॿिन्हिनि खे उन उर्दन जे बाग़ में रहायो। हालांकि इहा ॻाल्हि ग़लति आहे। इन जन्नत मां मुराद उहा जन्नत आहे जंहिं जन्नत में मुमिन मुसलमान हिसाब किताब खां पोइ दाख़िल थींदा, जंहिं जन्नत में अंबिया पैगम्बर सहाबा ताबईन तब ताबईन वली कुतुब गौस अब्दाल पंहिंजनि सुठनि अमलनि नेकियुनि जे करे उन जन्नत में वेंदा। इन मां मुराद उहा ई जन्नत आहे जंहिंमें अवां असांजा प्यारा आका हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वेंदा। इन मां उहा ई जन्नत मुराद आहे जंहिं जन्नत नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वक़ुलना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत व कुला मिन्हा रगदन हैसु शिअ्तुमा वला तक़रबा हाज़िहि शजरत फ़तकूना मिनज़्ज़ालिमीन। फ़अज़ल्लहुमा अश्शैतानु अन्हा फ़अख़रजहुमा मिम्मा काना फ़ीहि वक़ुलना ihbitu बअदुकुम लिबअदिन अदुव्वुन वलकुम फ़िल अर्ज़ि मुस्तक़र्रुन व मताउन इला हीन।
सदक़ल्लाहुल अज़ीम। मुजाजी दोस्तों, मुसलमान भाइरों, गुज़िरियल दर्स में तव्हां ॿुधो त अल्लाह ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं फ़रिश्तनि खां इम्तिहान वरितो। उन इल्मी इम्तिहान जे अंदरि हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम कामयाब थियो। जिन शयुनि जे बारे में अल्लाह तबारक व ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां पुछियो, उन्हनि शयुनि जा नाला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ॿुधाया। उन खां पहिरीं अल्लाह तबारक व ताला फ़रिश्तनि खां उन्हनि शयुनि जा नाला पुछा कया। अल्लाह तबारक व ताला जे साम्हूं फ़रिश्ता को जवाब न ॾेई सघिया। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम इन इम्तिहान में कामयाब थियो। पोइ अल्लाह तबारक व ताला हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे इज़्ज़त बख़्शण जे लाइ फ़रिश्तनि खे हुकुम फ़रमायो हो, उसजुदू लि आदम। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे सजदो कयो। फ़रिश्तनि बग़ैर कंहिं क़ील ऐं क़ाल जे, बग़ैर कंहिं चूं चरा जे हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे सजदो कयो। इब्लीस लईन सजदे खां इनकार कयो ऐं उज़ुर पेश कई त मां पाण खां घटि जिन्स खे सजदो न कंदुसि। मुंहिंजी पैदाइश बाह मां आहे, इंसान जी आदम जी पैदावाश मिटीअ मां आहे, इन जे करे मां इन खे सजदो न कंदुसि। मौलाना रूमी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ी हिकायत बयानु कंदे फ़रमायो, सुल्तान महमूद गज़नवी ॾाढो साले बादशाह थी गुज़रियो। उनजो हिकिड़ो वज़ीर जंहिंजो नालो अयाज़, अयाज़ ते ॾाढो बादशाह सलामत महिरबान हो। महमूद ऐं अयाज़ जो हिकिड़ो वाक़ियो मौलाना रूमीअ बयानु फ़रमायो। फ़रमाए त अयाज़ ते ॿिया वज़ीर सड़ंदा हुआ, हसद कंदा हुआ त बादशाह सलामत जी शफ़क़त वारो हथु हिन जे मथां तमामु घणो आहे। असां पुराणा आहियूं, असांजे मथां उहो शफ़क़त वारो हथु ऐं महिरबानी कान्हे। हसद ऐं साड़ जे इंसान में थींदो आहे। समूरनि जी बादशाह सलामत खे चयो, साईं तव्हांजी शफ़क़त जो हथु जेको आहे सो अयाज़ ते तमामु घणो पियो ॾिसूं, वजह छा आहे? सुल्तान महमूद गज़नवी उन वक़्तु हिननि खे जवाबु न ॾिनो। पोइ कंहिं मौक़े ते फुतूहात थियूं, हिंदुस्तान ते जॾहिं हिननि हमिलो कयो, वॾो जेको तव्हांजो सोमनाथ जो मंदरु हो उनखे किरायूं, क़ीमती हीरा ऐं जवाहिर आया। हिकिड़े दफ़े सुल्तान महमूद गज़नवी क़ीमती हीरो हिकिड़ो पाण वटि रखे छॾियो। ग़ुलाम खे चई त हथोड़ो खणी अचे। ग़ुलाम हथोड़ो खणी आयो। सुल्तान महमूद गज़नवी उहो क़ीमती हीरो कढी करे मौजूद वज़ीरनि मां हिकिड़े वज़ीर खे ॾिनो त हीउ हथोड़ो आहे, ही क़ीमती हीरो आहे, हिन खे भञी भोरा भोरा कर। उन वज़ीर माज़रत कई, साईं ही क़ीमती हीरो आहे, हिन खे सजाइणु घुरिजे, कंहिं जॻह ते हिन खे लॻाए छॾिजे, नुमाव कजे, निमाइश कजे, हिन खे भञिजे न, ही टोड़ण जहिड़ो न आहे। हिकिड़े वज़ीर ॿिए वज़ीर टे चौथे समूरनि वज़ीरनि खां फिरंदे अयाज़ वटि अची पहुतो। सुल्तान महमूद गज़नवीअ अयाज़ खे चयो, अयाज़ हीउ हथोड़ो अथई, ही हीरो अथई, हिन खे भञी भोरा त कर।
अयाज़ उन हीरे खे पत्थर ते रखे मथां जो हथोड़ो वहाई, उहो क़ीमती हीरो ज़रा ज़रा थी वियो। वज़ीर मुशीर सभु परेशान, हेॾे सारे क़ीमती हीरे खे हिन बेवकूफ़ टोड़े छॾियो, टुकड़ा टुकड़ा करे छॾियईं। सुल्तान महमूद ग़ज़नवी पुछियुसि, पुट याद हीउ हेॾो सारो हीरो क़ीमती हो, हिन खे कंहिं बि वज़ीर कोन टोड़ियो, तो जेको आहे सो यकदम हथोड़ो वठी करे हिन खे टोड़े छॾियो। अयाज़ जो जवाबु ॿुधिजां। अयाज़ वाह जो जवाबु ॾिनो। अयाज़ चयो, बादशाह सलामत, बिल्कुलु ही हीरो क़ीमती आहे, पर मूं अयाज़ वटि इन हीरे खां वधीक क़ीमत तव्हांजी हुक्म जी आहे। तव्हांजे हुक्म जी तामील कंदे इन क़ीमती हीरे खे टोड़े छॾियो, छो त तव्हांजो हुक्म हिन हीरे जी क़ीमत खां वधीक क़ीमत थो रखे। त मौलाना रूम फरमायो, शैतान इब्लीस खे एतिरो अयाज़ जेतिरो वकुल कोन हो। हुकुम करण वारो हिन खे केरु हो? उस्जुदू ले आदम चवण वारो केरु हो? रब्बे ज़ुल जलाल जी ज़ात ही बग़ैर चूं चराजे जेकॾहिं आदम खे सजदो करे विझे हा त अल्लाह तबारक व ताला हिन जे मथां जेके नेमतूं करे हा दुनिया ॾिसे हा। बहरहाल हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जे के हिन सजदो न कयो। ऐं रब तो फरमाए, वक़ुलना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम पैदा थियो। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी खॿी पासेरी मां हज़रत बीबी हवा पैदा थी। अल्लाह तबारक व ताला ॿिन्हिनि खे फरमायो, क़ुलना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत। ऐं जॾहिं चयोसीं असां, ए आदम रह तूं ऐं तुंहिंजी घरवारी यानी बीबी हवा अलैहिस्सलाम जन्नत में। आया इन जन्नत मां कहिड़ी जन्नत मुराद आहे? मुअतज़िलनि क़दरियनि ऐं बस मुल्हिदनि चयो, इन जन्नत मां मुराद आहे हिकिड़ो बाग़ जेको उर्दन में मौजूदु आहे। अल्लाह तबारक व ताला इन्हनि ॿिन्हिनि खे उन उर्दन जे बाग़ में रहायो। हालांकि इहा ॻाल्हि ग़लति आहे। इन जन्नत मां मुराद उहा जन्नत आहे जंहिं जन्नत में मुमिन मुसलमान हिसाब किताब खां पोइ दाख़िल थींदा, जंहिं जन्नत में अंबिया पैगम्बर सहाबा ताबईन तब ताबईन वली कुतुब गौस अब्दाल पंहिंजनि सुठनि अमलनि नेकियुनि जे करे उन जन्नत में वेंदा। इन मां मुराद उहा ई जन्नत आहे जंहिंमें अवां असांजा प्यारा आका हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वेंदा। इन मां उहा ई जन्नत मुराद आहे जंहिं जन्नत नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वक़ुलना या आदम उस्कुन अंत व ज़ौजुकल जन्नत व कुला मिन्हा रग़दन हैसु शिअतुमा